शिकारपुर से खबर शामिल करते हैं। आफाक अली संजरानी की रिपोर्ट के मुताबिक JUI का सिंधु दरिया पर नए कैनाल्स नामंजूर। कन्वेंशन कैनाल सिंध की ज़राअत पर तबाहकुन असरात का इंतबाह। तफसीलात के मुताबिक सिंध बाबुल इस्लाम कॉन्फ्रेंस की कामयाबी के लिए जागरता मुहिम के सिलसिले में जमीयत उलमा इस्लाम JUI Sindh के वफद ने शिकारपुर का दौरा किया, जहाँ उनका शानदार इस्तकबाल किया गया। इस मौके पर शहर के मुख्य मस्जिद में सिंधु पर कैनाल्स नामंजूर के उन्वान से एक कन्वेंशन मुनक़िद हुआ। उसमें JUI Sindh के अमीर मौलाना अब्दुल कयूम हालिजवी, कायम मकाम सूबाई जनरल सेक्रेटरी मौलाना मोहम्मद सालेह इंदड़, सूबाई प्रेस सेक्रेटरी डॉक्टर AG Ansari, सालार सलीम सिंधी, ज़िले अमीर मौलाना अब्दुल्ला महर, मौलाना मोहम्मद तैयब मेखो, मौलाना अली शेर बिरोही, मौलाना अब्दुल बारी और मौलाना रफ़ीक अमन शर ने खिताब किया। कन्वेंशन में खिताब करते हुए मुकर्रिरीन ने कहा कि सिंधु दरिया पर 6 नए कैनाल्स बनाने से सिंध का पानी सखर बैराज में मुकम्मल तौर पर बंद हो जाएगा और सिंध के लोग पानी के लिए तरसेंगे। उन्होंने कहा कि शरीयत के मुताबिक सिंध की इजाज़त के बगैर उसकी ज़मीन पर कोई डैम या कैनाल नहीं बनाए जा सकते। मजीद ये कहा कि पंजाब के अवाम को ये गलत बावर कराया जा रहा है कि सिंधु दरिया का पानी ज़ाया हो रहा है, हालांकि हकीकत में सिंध को इरसा एक्ट के तहत 40% कम पानी मिल रहा है। सिंध की लाखों एकड़ ज़मीन बंजर और डेल्टा तबाह हो रहा है। रहनुमाओं ने सिंध में बढ़ती हुई बदअमनी को अवाम के लिए अजाब करार दिया और उसमें मुलव्विस बाअसर अफराद को गिरफ्तार करके कानून के हवाले करने का मुतालबा किया। उन्होंने कहा कि यह दौरा 28 नवंबर को सक्खर में मुनक़िद होने वाली सिंध बाबुल इस्लाम कॉन्फ्रेंस के कामयाबी के लिए जागरता मुहिम का हिस्सा है, जिसमें सिंधु दरिया के पानी पर डाके बढ़ते हुए बढ़ती। मीरापुर बठोरा से गुलाब गुल जुनेजो की रिपोर्ट के मुताबिक जिला सजावल पुलिस के दौरान चेकिंग, गुटखा मुनशियात फरोशों के खिलाफ ताबड़तोड़ कार्रवाइयां जारी। गुटखा मटेरियल की सप्लाई नाकाम। फीड से भरी ट्रक में JT 505709 में पोशीदा 500 किलोग्राम गुटखा, चूरा सुपारी, 2500 किलोग्राम फीड और 5000 गुटखे तहवील में लिए गए हैं। मुलजमान गिरफ्तार। दीगर कार्रवाइयां में सात मुलजमान गिरफ्तार, 2720 गुटके और 300 लीटर देसी शराब ठर्रा बरामद, मुकदमा दर्ज। तफसीलात के मुताबिक SHO Sajawal Mir Mohammad Gadhi की दौरान चेकिंग, कामयाब कार्रवाई। गुटखा मटेरियल की भरी खेप सप्लाई की कोशिश नाकाम बना दी। गुटखा मटेरियल की सप्लाई नाकाम। फीड के ट्रक में JT 5709 में पोशीदा 500 किलोग्राम गुटखा, चूरा सुपारी और 2500 किलोग्राम फीड और 5000 गुटके तहवील में लिए गए हैं। मुलजमान शहजाद हजारीवी वाल पठान गिरफ्तार, मुकदमा दर्ज। इंचार्ज बेलू मोहम्मद सफर डावच के दौरान चेकिंग, कामयाब कार्रवाई करके गुटखा फरोश मुलजिम इमाम डिनो राउठो को 520 गुटकों समेत गिरफ्तार करके मुकदमा दर्ज कर लिया। SHO बठोरो आफ्ताब अमन जाकिरानी के दौरान चेकिंग, गुटखा फरोश मुलजिम अब्दुल मजीद को खट्री को 550 गुटकों समेत गिरफ्तार करके मुकदमा दर्ज कर लिया गया। SHO बठोरो के दौरान चेकिंग, दूसरी कार्रवाई करते हुए गुटखा फरोश मुलजिम अब्दुल रजाक खट्टी को 500 गुटकों समेत गिरफ्तार कर लिया। तीसरी कार्रवाई, SHO बठोरो के दौरान चेकिंग, तीसरी कार्रवाई करते हुए गुटखा फरोश मुलजिम अवेस मेमन को 600 गुटकों समेत गिरफ्तार करके मुकदमा दर्ज कर लिया। चौथी कार्रवाई में SHO बठोरो के दौरान चेकिंग, जो कामयाब कार्रवाई करते हुए गुटखा फरोश मुलजिम हुसैन रिंद को 550 गुटकों समेत गिरफ्तार कर लिया। SHO झोक हामिद अली ओठो की दौरान चेकिंग, मनशियात फरोशों मुलजिम। नौशहरो फिरोज खां रिपोर्ट कर रहे हैं। जुल्फकार टगड़ सरसब्ज़ कणक जे फसल जी 10% पैदावार वधाए मुल्क में ख़ुशहाली आणियो। नौशहरो फिरोज में फातिमा फर्टिलाइज़र कंपनी तरफ़ां सेमिनार मुनक़िद कयो वियो। उन मौक़े ते ख़िताब कंदे रीजनल सेल्स मैनेजर सखर सलामुद्दीन मेमण, MPM Syed Hasan Ali Shah, Haji Suhail Akhtar Abbasi, chairman ज़िला council doctor Saeed Iqbal, farmer engagement manager Mahmood work, technical service officer Malak Usman, DSM Naushahro Feroz advocate Ashfaq Aman Tagar, Iqbal Memon समूरे ज़िले जे आबादगार हारियुनि वॾे तादाद में शिरकत कई। उन मौक़े ते आबादगारनि खे ख़िताब कंदे ज़िले चेयरमैन हाजी सोहेल अख्तर अब्बासीअ, MPA Syed حسن علي شاهه ۽ اسلام الدين شيخ چيو ته هن سال ضلعي نوشهروفيروز ۾ 2,50,000 ايڪڙ زمين تي ڪڻڪ جو فصل پوکيو ويندو، پيداوار وڌائڻ لاء اسان سڀني کي گڏجي محنت ڪرڻي پوندي ته جيئن پاڪستان کي بحران مان ڪڍي سگهجي، وڌيڪ پيداوار حاصل ڪرڻ لاء سرسبز نائٽروفاس ۽ سرسبز استعمال ڪرڻو پوندو، ان ڀاڻ استعمال ڪرڻ سان 10% کان وڌيڪ پيداوار حاصل ڪري سگهون ٿا، هن وڌيڪ چيو ته اسان جو زرعي ملڪ آهي، اسان جي ڪمپني زميندار هارين کي هر سهولت مهيا ڪندي، هاري زميندار ان سهولت مان فائدو وٺي ڪڻڪ جي فصل جي پيداوار وڌائي سگهون ٿا، اسان سموري سنڌ ۾ اهڙا سيمينار ڪري ڪڻڪ جي فصل جي پيداوار وڌائي سگهون ٿا، آخر ۾ بهترين آبادگار آفيسرن کي شيلڊون پڻ ڏنيون ويون. جوهي کان رپورٽ ڪري رهيو آهي Zamir Ali Lashari, Johi all Pakistan local government workers federation جي سينيئر صدر مقبول انصاري کي معطل ڪرڻ خلاف احتجاجي مظاهرو، لوڪل گورنمينٽ ورڪرز فيڊريشن جي صدر برڪت رند، عالم باهوٽو، خالد حسين جمالي، مٺل رستماڻي ۽ ٻين جي اڳواڻي ۾ ميونسپل ڪمشنر حسن راهپوٽو طرفان بنا جواز مزدورن جي حقن لاء آواز بلند ڪري ڀرجهلو ٿيندڙ يونين جي سينيئر صدر مقبول انصاري کي معطل ڪري مزدورن جي آواز کي دٻائڻ جي ڪوشش ناڪام ڪوشش ڪندڙن کي ڪڏهن به ڪامياب ٿيڻ ڪونه ڏينداسين. سڄي سنڌ اندر يونين جي ورڪرز مزدورن کي حقن جي تحفظ لاء حق جو علم بلند ڪندڙن خلاف جواز بنا جواز ڪارروائي ڪنهن به صورت ۾ برداشت ڪونه ڪنداسين مظاهرين جو مظاهرين ميڊيا سان ڳالهائيندي چيو ته بنا جواز يونين اڳواڻ کي هٽائڻ جي سخت مذمت ڪريون ٿا ۽ بنا دير سندس جي بحالي جو مطالبو ڪريون ٿا. مظاهرين طرفان اعليٰ اختيارين کان مطالبو ڪندي گهر ڪئي ته بنا جواز معطل ڪيل چيئرمين کي بحال ڪري مزدورن مان بيچيني ختم ڪئي وڃي ٻي صورت ۾ سڄي سنڌ اندر احتجاجن جو سلسلو شروع ڪيو ويندو. بدين کان رپورٽ ڪري رهيو آهي امجد جروار روڊز کاتي بدين طرفان ناقص مٽيريل استعمال ٿيڻ تي انجنيئر مشتاق جمالي طرفان ٺيڪيدار ۽ سرڪاري عملدارن خلاف anti corruption court Hyderabad ۾ case داخل هاء ڪورٽ جي وڪيل پونجو مل کي مڪمل دستاويز ثبوت سان ڪيس حوالي ڪيو ويو وڌيڪ مشتاق جمالي جو چوڻ هو ته آئون پاڻ انجنيئر آهيان منهنجي گهر جي گهٽي سميت شهر ۾ ٺهندڙ گهٽين ۾ غير معياري پيور بلاڪ هنيا ويا آهن ۽ پيور بلاڪن مٿان ڌوڙ هاري ويا آهن، جنهن ۾ ٻار ۽ پوڙها ساهه جي بيمارين ۾ مبتلا ٿي ويا آهن. Anti corruption court Hyderabad circle officer Badin کي انڪوائريء ڪري 26 نومبر تي پيش ٿيڻ جو حڪم. خانپور مهر کان رپورٽ ڪري رهيو آهي عبدالوحيد گڏاڻي، صوبائي وزير سردار محمد بخش خان مهر پوليو جي شڪار معصوم نينگر اسماعيل قادر جي گهر پهچي ويو، سردار محمد بخش خان مهر متاثره نينگر جي وارثن سان ملاقات ڪئي ۽ همدردي جو اظهار ڪيو. خبر موجب صوبائي وزير زراعت، اينٽي ڪرپشن ۽ اسپورٽس سردار محمد بخش خان مهر خانپور مهر ويجهو ڳوٺ چڪ سيال پهچي پوليو متاثر نينگر اسماعيل قادر پتافي جي وارثن سان ملاقات ڪري همدردي جو اظهار ڪيو ۽ ان موقعي تي D H O Ghotki Rao Aftab صوبائي وزير محمد بخش خان مهر کي متاثر نينگر توڙي پوليو مهم بابت بريفنگ ڏني. ان دوران نينگر جي وارثن صوبائي وزير آڏو صحت کاتي مٿان بي اعتمادي جو اظهار ڪندي چيو ته صحت کاتو پنهنجي نااهلي لڪائڻ لاء اوهان کي غلط بريف ڪري رهيو آهي تنهن ڪري اسان جو نينگر ٻئي ڪنهن جي به شهر ناهي ويو ان موقعي تي سردار محمد بخش خان مهر پاران صحت کاتي جي عملي کي علائقي ۾ پوليو مهم کي وڌيڪ بهتر ڪرڻ لاء هدايتون ڪيون ويون ته جيئن ڪو به ٻار پوليو جي ڦڙن کان رهجي نه وڃي هوڏانهن صوبائي وزير سردار محمد بخش خان مهر پوليو مهم جي حوالي سان جاري ڪيل بيان ۾ چيو آهي ته پوليو جا ڦڙا ٻه ڦڙا عمر ڀر جي معذوري کان بچائي سگهن ٿا. هن چيو ته منهنجي تڪ جي هڪ ٻار کي پوليو جو ڪيس ظاهر ٿيو آهي، پوليو مهم کي وڌيڪ بهتر بڻايو ويندو. سردار محمد بخش خان مهر جو چوڻ هو ته هي ٻار اسان جو مستقبل آهن، تنهنڪري آئون والدين کي گذارش ٿو ڪيان.